अमीर खुसरो की पहेलियाँ। संगवारी हो, जय जोहार। अमीर खुसरो ह अरबी, फारसी, तुर्की अउ हिंदी के विद्वान रहिस। ओहर एक कवि के साथ-साथ एक अच्छा संगीतज्ञ घलो रहिस। कहे जाथे कि सितार बाजा के आविष्कार भी ओह करे रहिस। त ओकर कुछ चुनिंदा जनौला हे, जेन ल चलो बुझथन। 1 नंबर म हे, धूपों से वह पैदा होवे, छाँव देख मुरझाए, ऐ री सखी मैं तुझसे पूछूं, हवा लगे मर जाए। संगवारी हो, वो का चीज हरे जेन ह घाम म जनमथे अउ छइहां म मुरझा जाथे, ओरम जाथे, अउ जैसन ही ओला हवा पाथे, ओह मर जाथे, सिरा जाथे, खतम हो जाथे। वो चीज का हरे? ये चीज ह घाम गर्मी महीना म जादा देखे ला मिलथे। उत्तर हे पसीना। 2 नंबर म हे, एक नारी के हैं दो बालक, दोनों एक ही रंग, एक फिरै एक ठाढ़ा रहे, फिर भी दोनों संग। एक झन नारी के दू ठन लइका हे अउ दूनों के मुंह रंग एक जैसन हे। एक ठा ह चलथे फिरथे अउ एक ठा ह एक ही जगह म ठाढ़े रहिथे। तभो ले दूनों के संग ह नइ छूटे, दूनों के दूनों जोड़िया रथे। ये चीज ह शहर म तो एकर दुकाल हे, एहर गांव म देखे ला मिलथे। अउ एकर बर एक ठन अउ जनौला भी बने हे, छितका कुरिया म बघवा गुर्राय। त संगवारी मन, ए जनौला ला बूझ के दिखावा। उत्तर हे जांता। 3 नंबर म हे, आदि कटे तो सबको पाले, मध्य कटे तो सबको मारे, अंत कटे से सबको मीठा, खुसरो वाको आंखों दीठा। संगवारी हो, वो का चीज ए जेकर आदि मतलब शुरू ह कट जाथे, शुरू ल काट दे ले सब ल पालथे पोसथे, अउ मांझा ल काट दे ले सब ल मार डालथे, सब ल खतम कर देथे, अउ अंत आखिरी ल काट दे ले, छेद ल काट दे ले सब ल मीठा लागथे, सब ल अच्छा लागथे। खुसरो वाको आंखों दीठा, ये चीज ला खुसरो कवि ह सबके आँखी म देखथे, मतलब एकर उत्तर सबके आँखी म रहिथे। ये चीज ह का ए? एकरे उत्तर हे काजल। काबर कि काजल के शुरू ला काट देबे, का ला काट देबे तो बचथे जल, जेन ह पूरा संसार ला पालथे पोसथे, जल ह, पानी ह। अउ मांझा ला काट दे ले का बन जाथे? काल। काल मतलब सबके मौत या मृत्यु हो जाथे। अउ अंत कटे तो सबको मीठा, अंत ला काट दे ले बाँचथे काज। काज मतलब होथे कार्यक्रम, जैसे छट्ठी बरही, विवाह आदि जो काज हे ना, सब ला अच्छा लागथे, मीठा लागथे। एहर सबके आँखी म मिलथे, काजल ए त सबके आँखी म ही मिलही। 4 नंबर के जनौला हे, एक कहानी मैं कहूँ, तू सुन ले मेरे पूत, बिना परों वह उड़ गया, बांध गले में सूत। तो खुसरो कवि एक ठन कहानी कथे, कहानी में एक ऐसे चीज रथे जेन ह आपन के ढेंटू में डोरा ला बांधथे अउ उड़ जाथे, वो भी बिना पाखी के, बिना पाख के। वो चीज का हरे? ये चीज ह मांग फागुन म उड़हत देखे ला मिलथे। उत्तर हे पतंग। 5 नंबर के जनौला हे, बीसों का सिर काट लिया, ना मारा ना खून किया। संगवारी हो, वो का चीज ए जेकर आप मन 20 झन के भी सिर ला काट देथो, लेकिन ओह ना तो मरे, ना आप मन खूनी कहलाथो। अउ ये चीज ह सबके पास रथे। उत्तर हे नाखून। 6 नंबर म हे, जल जल चलती बस्ती गांव, बस्ती में ना वाका ठांव। खुसरो ने दिया वाका नाव, बूझ अरथ नहीं छोड़ो गांव। ए चीज ह पानीच पानी चलथे, एक बस्ती ले दूसर बस्ती, एक गांव ले दूसर गांव, लेकिन कोई भी बस्ती म एकर ठिकाना नइ रहे, रहे के। ए चीज ह आप मन ला एक गांव ले दूसर गांव भी छोड़थे, एक बस्ती ले दूसर बस्ती भी छोड़थे। ए चीज ह का हरे? उत्तर हे डोंगा। 7 नंबर म जनौला हे, घुम घुमेला लहंगा पहिने, एक पांव से रहे खड़ी, आठ हाथ हैं उस नारी के, सूरत उसकी लगे परी। एक अइसन नारी हे जेन ह घुम घुमेला लहंगा पहिने हे, घुमावदार लहंगा पहिने हे अउ एक पांव में खड़े हे अउ ओकर आठ ठन हाथ हे अउ ओकर सूरत जोन हे, ओकर चेहरा जोन हे, परी समान लगथे, मतलब सब ला भाथे ओह। वो चीज का हरे? उत्तर हे छाता। 8 नंबर म जनौला हे, सावन भादों बहुत चलत है, माघ पूस में थोरी, अमीर खुसरो यो कहे, तू बूझ पहेली मोरी। ओ का चीज जेन ह सावन भादों में ज्यादा चलथे अउ जइसे ही माघ पूस आथे, ओह थिरक जाथे। ओ का चीज ए? एकरे उत्तर हे नदी या नरवा। अउ आखिर म 9 नंबर के जनौला हे, एक थाल मोती से भरा, सबके सिर पर औंधा धरा, चारों ओर वह थाली फिरे, मोती उसका एक न गिरे। संगवारी हो, एक अइसन थारी हे जेमा मोती भराए हे, अउ वो थारी ह सबके मुड़ी ऊपर म उल्टा टंगाए हे। वो थारी ह चारों तरफ किंजरथे, तभो ले ओकर मोती एको ठन ह नइ गिरे। तो का थारी ए, आप मन बूझो। उत्तर हे आसमान, आकाश। संगवारी हो, आज के वीडियो में बस अतका ही। अउ अइसन वीडियो चाहिए रही तो जरूर बताहू। धन्यवाद।